संगवारी हो, स्वागत है अपन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है, छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। हाँ, कंटो बाबू के। ओ, भयंकर रोवत रहिस रे। शांति देख, सोत हे। संगवारी हो, देखो, बेटू ह सुबह सुबह ले जग गे, कैसे परेशान करत हे। एकर पापा अतना जल्दी कभी नहीं उठे, ते उठ के झुलात हे। मोर नींद लागत ना। तो मोला भी नींद लागत हे, पकड़ में बाबू ला, जल्दी में सोहूं। अच्छा, तो रात भर सुते फसर फसर। अच्छा, बाबू ला देखे हस? ते दिन देखे हस? पर एला नींद नहीं आवे। ये कैसे टकर टकर ताकत हे, देखत हस? गुड मॉर्निंग बेटा। अब सोवत हे, सोवत हे। नहीं, गुड मॉर्निंग बोलो आप। गुड मॉर्निंग बेटा। मैं नींद से नहीं जगा सकूं, बहुत बड़ा टास्क रहिथे नींद में लाना। स्वाद, स्वाद भाई, सही बात। वाह दे, आज बर फरा रोटी बनावत हे। कैसे हो गया? कुद्दिस का? तेले में डुबा डाले, एमा रखा हूँ कर। तल आ गया वो, खा ले। मोर खाए से आज खाऊं ही नहीं। तो संगवारी हो, देखो, आज सुबह के नाश्ता में बनत हे फरा रोटी। और ये तरफ गोभी भुंजिया। गोभी के भुंजिया बनावत हे। गोभी के सब्जी का नहीं बनात हस? सब्जी कत्तिक ला खावे, भुजिया मोर बस है, तोर नहीं बनाने सब्जी बता, रसा वाला बना। नहीं। तू भुजिया खावे? जो ते खाबे वो मैं खाहूं। पक्का? जनम जनम के तोर मोर नाता, होही चिन पहचान वो। हाँ। आगे ते गाना जी। का कहते हैं, छिन भर रोवत, का का बोलते हैं? बहुत अच्छा सुनिया है। मतलब ना, एकदम क्लियर नहीं सुने हो ना ये गाना ना। ओकर कारण। अरे हम बोलते यहाँ इतना बड़े बड़े फरा करके, तो ओमन कितना बड़े बनात होही? एक वाले मोटा मोटा बनात हे, तीन तीन ठन वाला। अरे तरफ देखो, हमार बाबू पूरा रेडी हो चुके हैं सुबह सुबह ले। हम तो नहाए खोरे नहीं, नहीं नहात रहे। जय श्री राधे राधे संगवारी हो, कह दे। जय श्री राधे राधे। भैया। फला खाएगा? बाबू फला खाएगा? आ करो। संगवारी हो, खाए के लेके होई त खवाही नहीं एला। हाँ, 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 हाँ। तैयार हो गई, छिद्दा में किसी के लिए कैसे आ गई? अरे बाप रे, क्या कर रहे हो? ओका काजल मिटत पता है, तोर ओठ में लग गिस होही पक्का। वो नाक में लगी थी। बेटू, फरा रोटी, मॉर्निंग मॉर्निंग, आ करो। और संगवारी हो, देखो, हमार बाबू सुबह ले तैयार हो के एकदम बढ़िया पाउडर साउडर लगा के मालिश वालिश हो गया, बिच्चे वालिश सही से। अब मम्मी ले जाही एला छत ऊपर। वॉक करे बर। वॉक करे बर ना मम्मी? हाँ, वॉक में ले जा। मम्मी, लेकिन एक ठो चीज नोटिस करे मैं, हाँ, जेन दिन ते लाल कलर के साड़ी पहनथस ना, वो दिन नीला कलर के यहू ह पहनथे। नहीं, दो तीन ठो वीडियो में हो गया इसने। हाँ। हाँ। दोनों के काम मैचिंग मैचिंग है, ब्लू और लाल के। हाँ, बाबू पसंद आथे भी वाले, है ना बाबू? तो देखो संगवारी, मम्मी लेगत हे बाबू ला धूप तपा बर। Bye bye. Bye bye, bye bye. जय श्री राधे राधे। और ये तरफ देखो, पापा ह जमात हे सामान। कैसे पापा? गुड मॉर्निंग बोल दे। Good morning. सुबह के सुप्रभात। सुबह के सुप्रभात। तो जितना भी सामान लाथे तो पापा के काम रहिथे जमाना। हाँ। कैसे पापा? हाँ। और यहाँ पास देखो, सुबह सुबह ले एक ठो भी कपड़ा नहीं सुखा रहा है, यहाँ कपड़ा के लाइन है पूरा लंगोटी। और रात भर के रखे होगा। ओ बेटू। आ संगवारी हो, ये जितना भी दिखत नहीं रात कन के हरे, इतना सारा निकाले कपड़ा है। ओ। आज जगे हस रात की? आज? नहीं जगे। रात भर जगे हो ना? ते जगे हस? तब ते जगे हस? ओ, अच्छा, पूरा मैं जगे भर आओ, अपन क्रेडिट ले बटे हैं। नहीं संगवारी हो, रात भर आज मैं ह पूरा सोए हूँ, आज ये पूरा जगे से। संगवारी हो, जल्दी सुत जाबे 10 बजे, तब कथे एकदम नींदरी हस कहिके, और एकदम रात भर आँखी देखा, ब्रश करे हस? ई। देखा? करे हो, कैसे दिखा देबे का एकदम। आओ ना। अरे ये का हरे, ये है? देखे का है? पानी पीबे? धोए वाले जी। चला, त महू जात हूँ बाबू के पास। बाबू पास है? हाँ। ते हे नहा दुकान क्या? बाबू जहाँ जहाँ रहिथे वहाँ वहाँ मोला दे दिस मोला। अच्छा, तो दुकान लेके जाकर बाबू है, दोनों जन बाप बेटा सामान ढूंढता। हाँ, काबर नहीं लेगबो, लेगबो। लेगबो करा था, हाँ ना। ते हम भुजिया, ते हम फरा रोटी खाबे, मैं फरा रोटी सब जो बनात हूँ, रोटी सिर्फ मोर बर बनात हूँ। ले चल ठीक है, जो ते खवावे प्यार से, मैं खा लूँ ना। ते है ना, ते बहुत प्यार से खाथस ते, हाँ। जानत नहीं आता नखरा ला। फ्राई वाले बनावे, फ्राई वाले। तो का उबले वाला बना दूँ कुछ इसका? डबका वाले मत बनावे। तो डबकेच के ही बनथे, हाँ। संगवारी हो, फाइनली मोर नाश्ता पानी भी बन चुके हवय। अउ नाश्ता पानी बने के बाद ना अभी मोर भाई आहे अपन भांचा से मिले के लिए। ते देखो, अपन भांचा ला खिलाए के लिए प्रवीण आहे, अउ पर ये भांचा सो गए हे एकर। ये देखो कैसे नींद घटरथे बेचारा ह। मोर से फोन करके इसके दीदी जगत हे नहीं करके, हाव करके बोले, हाँ, जस्ट एकर गोदी में आइसे अउ सो गए। कैसे तोर खिलाए के इच्छा देखत हस। जगतीस तो खिलाए में अच्छा लगतीस। हाँ। कैसे बाबू? उठ जा बेटा, उठ जा रे, मामा खिलाई बेटा। हाँ, सांस के बस सुताथे। उठ जा बेटा, लल्ला, उठ जा, मामा खिलाएंगे ना। उठ जा, उठ जा। उठ ना बेटा। तेला कितना भी उठाए कोशिश करत हे ना, मन ह जगते, वाह, वाह, कैसे जीभ ला निकालत जात हे। आठ हसन से सुन बेंदरू ह। हट। हाँ, उठ जा बेटा, उठ जा। उठ जा लल्ला। नहीं उठे, सोन दे। वो सोच के रहूं बोलत हे। तो ये देखो संगवारी हो, यहाँ चलत हे समोसा पार्टी। समोसा बड़ा। बाप रे। कौन कौन ला खाना है भाई? बेटू देखत हे, त अपन गाड़ी मुंह लाओ। मम्मी ते खावत हस ना, तो चुपचाप देखत हो। देखत रही, तब नहीं देखत हूँ। और अपना समय देखत रही से। नहीं देखना बेटा, लालच बुरी बला है। अभी तू बड़ा होगा ना तो बहुत सारा खिलाऊंगा, ठीक है? ये वाला खा ले बेटा, ये ले। तभी फिर हाँ, मम्मी खाएगी, फिर मम्मी के द्वारा तेरे पेट में चला जाएगा, ठीक है? हाँ, हंसत हे, देख, हमर बेटा समझदार है। समझदार है? ना, हंसत हे। ये। समझदार है। अरे हंसथे एकदम मस्त। ना बेटा, गोलगप्पू। मेरे बाबू को बांटा कर, मैं खाऊंगी। तो संगवारी हो, पापा ला है समोसा। और बड़ा। बड़ा तको है भाई, छोटे छोटे। भजिया हरे या बड़ा हरे? बड़ा ही बड़ा। बड़ा। ए मम्मी, बन गई हवे। फिलहाल तो मैं अभी दुकान देखत हूँ, तो अभी मम्मी और ये रीना खावत हे, तोर खाए के बाद मैं खाऊं बोलत हूँ। दुकान में जब कोई आ जाही ना, हाँ। तो मैं आहूँ खाबर। चल ठीक। तो चलो संगवारी हो, दुकान में जाया जाए। रोज का काम मेरा यही, चार बोतल वोडका, काम मेरा रोज का। तो फाइनली अब मैं दुकान से घर जात हूँ। कैसे मम्मी? तो मम्मी की ड्यूटी लग गई है, अब मैं यहाँ थोड़ा से खा लेता हूँ समोसा। तो डेली के तो पापा के स्वल्पाहार खाना है। हाँ? नहीं, नहीं बेटा, डेली खाते बोलथे। डेली। कहाँ डेली खाते हैं यार, इतना मोर अच्छा किस्मत थोड़ी ना है जो रोज के समोसा खावे मिल जाए। आज सब पापा हो दी। हाँ, जब लाते, जब घर में आते तो खा लेता हूँ। वो दिन ले खाए के रहे खास। हाँ, तो आथे आज, आजू बाजू तो खा आज वो आज रही से जाते रहे, तो इसने पापा आगे घर के। ना बेटा, झूठ बोल तो संगवारी हो, ये है परेशान कर दिया, दोपहर में सोने नहीं दिसे, एक मैं सीधा दुकान चले गया। तो अब मिलने वाला नहीं है भैया। अब ये जितना समय हम उठे के समय रहते, उतना समय सोते। और का करते? सुबह जितना समय हमन 6 बजे उठथन ना, 6-7 बजे जो भी रहा, तो उतना समय ये है सोते। और रात भर जाएगा तो। करके देखा, देख। आज ऊँघावत हे, देखो, देख लो, देख लो, ऊँघाथे कैसे है। संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हैं और अभी अभी किचन में मतलब टाइम वही होथे, 7, 7:30 लगभग होवत हे और अभी आत हूँ खाना बनाए के लिए किचन में। तो आज हमारे यहाँ सब्जी में बनत हे, टमाटर की चटनी बनने वाला है। तो फिलहाल तो एमा सेमी, मटर, प्याज, मेथी, ये सब ला पहली भूंजत हूँ। ओकर बाद ये टमाटर और एकर रस है, जो ये टमाटर है ना, ओला निचोड़ के यहाँ पे ओकर रस ला ऐसे निकालत हूँ, एला लास्ट में ऐड करत हूँ मैं यहाँ। तो संगवारी हो, ऐसी बनाए से ना टमाटर, मतलब जो चटनी के जो टेस्ट है ना, वो बहुत ही ज़्यादा अच्छा आथे। और एक आध बार ट्राई करके देखो मोर आइडिया से, अगर आप मन ला पसंद आ जही त, है ना। पर टमाटर ला अच्छा से भूंज लेना है, ओकर बाद में ही ओकर रस ला डालना है, फिर ओला अच्छा से भूनना है, फिर ओकर बाद धनिया पत्ती छिड़क देना है। ठीक है, तो एक बार ट्राई जरूर करहूँ। तो अभी तो यहाँ खाना पीना बनत हे और मम्मी ह ओती बाबू के सेकाई करे के लिए बाबू ला ले गई, तो बाबू के सेकाई हो जाए फटाक से, मैं भी खाना बना रहा हूँ बाबू को परेशान करे से पहली। ठीक है, तो अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली मोर खाना पीना भी बन के तैयार हो चुके हे, पूरा फाइनल रेडी। किचन से अभी छुट्टी पर नहीं होए, अभी अब जाहूँ मम्मी पापा ला खाना दे के लिए। तो ये दाल हे भी पक चुके हे और ये रहे टमाटर के चटनी और चावल।